जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। त अभी जन मैं एदे छत आए रहे हवं, मतलब छत के रूम में जाहूँ कहिके, त एती बर एदे बस वीडियो बनाहूँ कहिके आए हवं, है ना संगवारी हो। तो आप मन कैसे हो, कमेंट करके मोला जरूर बताहू। अउ मोर मइके वाले मन से आप मन ला मिल के कैसे लगिस हे संगवारी हो, मोला बताहू, ठीक है ना। लगभग पूरा झन से तो नहीं मिलाए हवं, काबर कि पूरा झन घर में रहे भी नहीं, सब काम वाला है, ड्यूटी वाला है, सब सुबह ले घर चल देथे संगवारी हो, सब रात को आथे, मैं ककरो से नहीं मिलवा पाऊँ, है ना। तो जितना झन घर में रहिथे, उकर मन से मैं आप मन ला मिलवाए के कोशिश करे हूँ संगवारी हो। अउ मोर मायके के ब्लॉग आप मन ला कैसे लगथे, मोला कमेंट करके बताहू संगवारी हो। तभे तो अउ वीडियो ला पूरा देखे के पहली संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहू, है ना। अउ अपन एक अच्छा साथी करा मोर वीडियो ला शेयर जरूर करहू संगवारी हो, है ना। अउ अइसने अच्छा अच्छा वीडियो देखे बर आप मन ला होही। तो जे मन मोर चैनल में नया, मतलब नहीं करे हो सब्सक्राइब, आगे हो, देख चुके हो मोर वीडियो ला कई बार, अब नहीं करे हो संगवारी तो कर लेहू। अउ मतलब अइसने अच्छा हंसाए गुदगुदाए वाला वीडियो मैं आप मन बर लावत रहूँ संगवारी हो। अउ अइसने सपोर्ट, मया दुलार बनाए रखा संगवारी हो, है ना। आपे मन के सपोर्ट, मया दुलार से ही आगे आत हो संगवारी हो। मैं अपन, मतलब मोर मेहनत भी है, बाकी सपोर्ट तो आप मन करत हो ना संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला, है ना। तो बस ये तो छत में आए रहूँ, टहलत रहूँ, मोर बहन मन भी आथे, मैं पहली से एदे आ गया, और पीछे रहिस हे, तो मैं थोड़ा वीडियो बना लेत हूँ, ऐसे करके ये वीडियो बनावत हूँ संगवारी हो, है ना। नहीं, मैं नहीं बनावत हूँ, खाही, खवाओ ला। खा बिल्ली, खा। का नाम है ओकर ज्योति? एकर का नाम है? सिम्बा। ए दे नाला, ए दे, ए दे ऊपर में है करिया टाइप के, करिया वाले ए दे रे ऊपर में वो बेचारा बैठे है। हाँ। हाँ बहिनी, खुशी रहा बहिनी, हाँ। हाँ बहिनी, खुशी रहा रे। हाँ बहिनी, खुशी रहा। बनत हे, बनत हे, बनत हे। ओ कैसे नहीं पहिरत दई अपन लुगरा फाटा चाची हा? चाची कैसे नहीं तैयार होवत है? होवे हो, होवे, जल्दी हो। अच्छा, होली माने मइके भगावत हस का जल्दी होला, भगा, जल्दी भगा। चिला, होली माने अब जावत हो हा। तिहार मान के आबे ना? नहीं। छोटी ह बनाइस हवय अभी केक संगवारी हो, है ना, तेकर का बोलथे, क्रीम वगैरह निकले हे, तेले मन सब झन बांट बिराज के खाए बूता करत हेवय। अइसने त आय, मोर यहाँ बस, मोर यहाँ मैं बनात हूँ जब ना, तब बचथे ना मोर क्रीम ह, तब मैं ह माऊ अउ मतलब नीरज अउ वर्षा दुनों झन ला दे देथव, बिचारी बिचारा मन खा लेथे। अउ डोकरी दाई घलक महू ला देना हो, महू ला दे के मांगथे, उहू ल दे देथव मैं संगवारी हो। ए ले ओ खा दाई चिक्की के एक बार दे, ओला शुरू में नहीं खात रहिस हे, अउ खा के देखिस जब अच्छा लगिस ना, त हर बार मांगथे, महू ल देबे ओ, महू ल देबे कहिथे डोकरी दाई ह बिचारी ह। अउ इहाँ के ले पूरा चिल्हर मन खा डरथे, सिरा डरथे। अब भौंरा चलावत हे, देखो संगवारी हो, चल सियो, चला तो। हो, अभी चलाइस त मैं वीडियो रोक दे रहे हूँ। चल चला। ये देखो, ये दे, अरे ते गलत गलत जगह लेग जथे शिवम। ठीक से साफ जगह दे मेर फेंक, ओ मेर फेंक अच्छा से। देख सकथो संगवारी हो, कतका सुंदर अच्छा। ए दे मोर भाई भौंरा चलाइस हे, घूमते छे अभी न शिवम। हाँ। हाँ, चल तो। ओ देखो, गुड गुड। ए मन अभी जाने वाला हे गाँव, त मस्त एकदम तैयार होके बैठे शिवम, है ना शिवा? हाँ। हाँ संगवारी हो, मोर भाई एकदम रेडी होके खड़े हवे। ए मन अभी गाँव जाने वाला हे, अपन मामा गाँव जाही। एकर मामा, मतलब एकर भाई के बर्थडे ना शिवा? हाँ। का नाम है तोर भाई के, ले बता। बादल, शिवा। हाँ, वो दे। बादल अउ शिवा। का तो ओकर बादल के असली नाम? बादल के असली नाम है। हाँ, दिखा भौंरा ल तोर। ये देखो संगवारी हो, ऐसी एला ना मतलब पूरा राउंड शेप दे, रस्सी जो है ओला एकर एमा पूरा वो करे जाथे। फिर ये देखो ये नीचे का है, अपन देसी जुगाड़ लगा है, है ना शिवन, ढक्कन ला। फिर एला ऐसे कुछ पकड़ के कुछ ढंग से ऐसे फेंके जाथे। त कौन कौन चलाथो इसने भौरा, कमेंट करके मोला जरूर बताओ संगवारी हो। मोर भाई मन तो चलाथे, सबो झन चलाए जान रथे, है ना। मोन्टू नमन मन भी चलाथे, अउ यहू चलाथे संगवारी हो। ये सबले छोटे हे भाई मन, अउ बाकी झन हे ओमन बड़े बड़े हे, है ना शिवम? त हमू मन ला लेगबे शिवम बर्थडे म बादल के। केक जो है ना यही बनाए हे, छोटी बनाए हे संगवारी हो, इहाँ ऑर्डर दे रिहिस त। तब आही ममा लेगे बर? इही मन लेगही, मतलब चाची मन ह, ये तो जाही अभी बाइक म जाही ये मन ह सब कोई। त इही मन लेगही संगवारी हो केक ला, अउ केक ला मैं आप मन ला दिखाहूँ, बन गे हवय, है ना। तभी मोर बहिनी मन नहीं आथे, उन मन आही ना, तहान रूम अंदर जाहूँ, तब दिखाहूँ संगवारी हो। अभी मन दुनों झन हे, शिवम दुनों हन ना शिवम। ए दे, ए हा भौरा चलाए बर आवत हो दीदी, कहिके अइसे ना शिव। ए फिर देख सामने ला। चल जय जोहार बोल दे संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। अउ? जय छत्तीसगढ़। अउ मोर दीदी के? मोर दीदी के चैनल ला सब्सक्राइब तो लाइक तो सब्सक्राइब जरूर करें। हाँ। संगवारी हो, केक ह एमन डिब्बा में पैक करके भी रख चुके हे। ए दे ना शिव। हाँ। त मैं अभी आप मन ला दिखावत हव खोल के, ठीक है ना? ज्योति ले मोबाइल ला पकड़ तो एक कन। ए देखो संगवारी हो, मैं खोलत हव केक ला, आप मन देखो, ए दे, ए दे मोर बहन बनाए हे एला, कैसे हे, ए लगिस हे, कैसे दिखत हे, त कमेंट में बताहू संगवारी हो आप मन, है ना। ए दे, मतलब मोर बहन बनाए हे एला, आज ही बनइस हे सुबह कन ना ज्योति। यहू हे मदद करिस हे, अब भागत हे। एमन अभी नहीं, दोनों कोई लेट से, काबर कि एमन बनात रहिस हे केक। ए दे, देख सकथो कैसे लगत डिजाइन आप मन ला, त कमेंट करके जरूर बताहू। पैक वैक भी कर रहे, अभी जाही हो। अभी जाही शायद एमन, तेकर सेती ना ए दे, हाँ, ठीक। पैक भी कर रहे हे। हो गे हवय संगवारी हो। अउ ज्योति एती खींचत मोर स्टैंड म फोटो, खच खच फोटो खींचत हे। मैं एती टहलत हंव, बस कुछ नहीं, खाली पीली। ए दे, अउ मैं, हाँ, ए दे, अभी केला खाहूँ कहिके दे रखे रहे, भुला गे रहे हूँ, दाई मन गे रिहिस पलारी, तब केला लाए हवे, त ए दे। हो गे संगवारी हो, शाम के लगभग वही 4:30 हो गे हे, 5 बजने वाला हे। मैं ए दे टहलत रहे एती ओती, मैं एला ए दे पकड़े हूँ, खाहूँ कहिके, अभी खाए नहीं हूँ, ज्योति मन खा भी डरिस हवय। उतने टाइम खाइस, मैं है ना कुछ करे ल धर लेंव, शायद तहन खाहूँ कहिके रख दे, नहीं खा रहे हूँ। तो फिर केला ला खा लेथों, तहन मिलहूँ संगवारी हो। चलो ऊपर चलो, ऊपर कहाथे मन कोई ऊपर ही नहीं जात हे, ए दे नीचे म हंव संगवारी हो। ऐसे मैं हा, ए सीढ़ी हरे ऊपर जाए के, ए दे तभी नहीं गे हन, नीचे म हवन। चलो बोलत हो ते मन जावत नहीं हे, ज्योति दुकान चल दिस। बबा कुछ मंगाइस त ओकर बाद कुछ लाय ल गिस हे। अब वो आही तब भले जाबो, अभी त नहीं गे संगवारी हो, अभी मैं ह एदे नीचे म हवं। अउ चुलबुल मन चल दे हे गाँव। हाँ, शिवम, चाची, चाचा, ओमन सब कोई, ज्योति भर नहीं गे, ओमन चल दे हे गाँव। शायद आज रात रुकही, कल आही कहूँ। आज तो नहीं आए, शायद ये आही। मैं शिवम अउ चुलबुल रहा त तपय ओमन सामने में आवत रहा है। बूंग बूंग दोनों कोई ज्यादा, दोनों कोई ही नहीं है। तो और ब्लॉग में आज नहीं आथे कोनो। ये दे, मैं ही बस आत हूँ आज। दे अभी हमन आगे हन छत संगवारी हो, ये दे। अउ ज्योति ओती नाश्ता पानी के जुगाड़ में है। मिक्सचर लाइस बबा भी मंगाइस त भूख लागत कितना त। अउ ओती बर भाभी जावत हे। बबा मिर्चा मंगाइस त ओकर मिर्चा लाय ल गिस। चला, हमन नाश्ता पानी ल खाबो ए दे। ज्योति जुगाड़ करके लाए हे ए दे, नव। तावा तैल दबावा। आन तैल ए। हई? ज्योति एले नु। आवा संगवारी हो, त हमन खाहू ता। तो हाँ तोरो दे, मन बर हाँ है दे। बहुत सारा आवा जल्दी के। धर तो। अरे दबावत हे, सब कोई दबावत हे, अउ दिखा दी कि भागत हे। वहाँ ज्योति बर बाबा बैठे टीवी देखत हे। हमन दोनों झन, ए, का है, का है, का है? दोनों वहाँ, मैं एती, हाँ। तो भाभी ओती भाग गे, ते मन दुनों के दुनों हा बिन बिन के वहाँ देसने देसने खावत संगवारी हो। अइसने गद्दारी कोन करथे? वहा दे, देख सकथो इन मन ला, खबड़ी के मन ला। देख तो रे, देख बिन बिन के फिर नमकीन ला धरथे रे। नहीं ना रे। नहीं ज्योति। ये अच्छा लगथे। हाँ, बने दे। घूमत हन, टहलत हन ना या? नाश्ता पानी करा। कैसे ज्योति वो मोबाइल कोचकत हन सब्बो झन। हाँ। भाभी भी होती वो मोबाइल धर। ए देख तो बिलई आवत ज्योति। अरे बच्चे। आज चुलबुल मन नहीं है ना, लेकिन नोटरी मन आगे आगे मार चुलबुल मन है। शिवम सबले ज्यादा बेचारा आज नहीं गांव भग के। तुमन उहाँ बादल के बर्थडे करे लगे। हैप्पी बर्थडे बादल, ऐसे कही ना ज्योति? है? हैप्पी बर्थडे बादल कही ना रे। हाँ। ओकर औकात ना है ना? नहीं, बादल बस। बादल बस ना है। हाँ। ए देता हमन खावत हन सेव, ए दे, देला देखा थोल कर, हाँ, हाँ, रात के। अउ दे, मन ला, अउ दे, अउ दे, दे संगवारी मन ला। चलो संगवारी हो, ये मोर बहनी ह चिल्लावत हे, पहली खा ले, इसे की के नाश्ता पानी खा लेथों। मतलब यही लाए हे ना मिक्सचर, तेकर सेती जब यही होशियार हा, ज्यादा खाहा, इसे कहा देखना हमन ला लड़त हे। त नाश्ता सेव ला खात हन संगवारी हो, तेकर बाद मिलबो ना या ज्योति। हाँ। चल, अभी रुकू संगवारी हो, भागू झन हमर वीडियो में बने रहू। त एला हमन खतम करे के बाद हम मिलत हवन आप मन से, ठीक है ना? ना रे जो? हाँ। पर वाले छत में जावत हन। आओ चिल्हर, चिल्हर हो आवा। मया। नोट अनवा चिल्हर नहीं होया। अच्छा। चिल्हर नहीं है ना दीदी? पहले ऊपर चढ़ा चला। कौन बैठे चर्चा ले। रेंग रेंग के मैं कटा गेंव संगवारी हो। त ए दे ना ईंटा रहिस हे ओ साइड ओ दे, उही मेर के ला के ए दे मैं बैठे हूँ संगवारी हो, अभी देख सकत हो ए दे बैठे हूँ मैं। हाँ, रेंग रेंग बहुत टाइम हो गया, आए दे टहलत एती ओती। हमन टहलते थे, छोटी ज्योति भाभी बैठ गए हो, फोन ऐसा गोठियावत हे, महू बैठ गए हूँ संगवारी हो। ए दे देख सकत हो लकड़ी के पीछे में बैठ गए। हाँ, अउ एती ए भी महामाया के ना जो है का बोलते यही पास में है घर में महामाया, महामाया मंदिर है घर के पास में। तो यहाँ माइक वगैरह चलत संगवारी हो, शाम को आरती होथे, सुबह शाम आरती होथे मस्त। अभी नहीं होए हे, शाम थोड़ा देर बाद होही अभी, लेकिन माइक चालू हो गए संगवारी हो। वहाँ भी वहाँ बने दे टहलत हन। अउ आज शिवम बन नहीं है त अजीब लगत हवय, ओमन रहा त मस्त है दे कूदत रहा है मोर ब्लॉग के सामने में। अउ आज ना शिवम भी नहीं है, चुलबुल भी नहीं है। चाची चाचा ओमन गे हवय, मतलब चाची के मायके गाँव गे हे, चुलबुल के मामा गाँव। आज ओकर मामा के बेटा के बर्थडे हरे, तेकर सेती संगवारी हो ऑर्डर भी केक के इहे दे रिस ओमन ह। तो मोर बहन बनाइस हे छोटी ह, है ना, केक ला। त आप मन ला दिखाए हव कि डिजाइन कैसे हे, त ओला कमेंट करके आप मन जरूर बताहू संगवारी हो कि आप मन ला केक के डिजाइन कैसे लगिस हे। अउ मोर बहन बनात रहिस, ओला मैं शूट नहीं कर पाए हव, काबर कि ना मैं ह कुछ करत रहे, तते बेर ओमन बनाइस हे, तेन मैं ह ओती ओती बिजी हो गया। अउ ओमन केक ला बना डरिस, ओकर बाद में देखे मैं पैक करके रखे रहिस, तेकर बाद ओमन ओती वहा दे, हेवय देख सकथव, वहा दे ओमन बैठे हवय। ओ दे देख सकथव, ए दे। अउ एती बर में बैठे हव, ए दे।